प्रथम स्कंद नवम अध्याय। कहती सावधाने एबे हो शुण मुनि जने एमंते प्राणी बधे कीर्ण होइण धर्मर नंदन सकल धर्म ज्ञान अर्थे विजय कले करथे युद्ध भूमि की साजी साज संगते घेनी देवराज राजा संगते चारि भ्राते सज होइले जे झारथे उत्तम अश्व नियोजित स्वभावे रत्न विभूषित विप्रगणे विजय कले तत्क्षणे गोविंद अर्जुन संगते बसिले नंदी घोषरथे पांडव मध्ये चक्रधर किय बा देवा पटांतर गुह्यक गण मध्यगति कुबेर प्रकाश जेमन्ते एमन्ते कुरुक्षेत्रे गले पांडवे गोविंदर तुले सरशयने गंगा सुता देखिबा अर्थे उपगत अवनी परे मोहगत महाक्षत्रिय तपोवंत पांडवे गोविंदर तुले भीष्म चरणे प्रणमिले ब्राह्मणे मिलिले तक्षणे व्यास समेत मुनिगणे अपरे जेते राज ऋषि मिलिले कुरुक्षेत्रे आसी पर्वत नामे महाऋषि धौम्य नारद तुले पादरायणी बुद्ध दश भरद्वाजर संगे शिष्य परम ज्योति परशुराम वशिष्ठ इंद्र प्रसदम जाबाली जमदग्नि मध्य कपिल गौतम प्रसिद्ध अत्रि कौशिक भद्रसेना कौछप अग्निर नंदन निर्मल चेता ब्रह्मचारी मिलिले सुख अधिकारी एमंते सर्वमुनि जने मिलिले भीष्म सन्निधाने मुनि को देखिण पचारी शयने प्रणमित करी
କୃଷ୍ଣକୁ ହୃଦୟରେ ବସାଇ ପୂଜିଲେ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତ ହୋଇ ଯେ ହରି ଜଗତ ଈଶ୍ୱର ଅନାଦି ଧର୍ମ ନିରାକାର ପଣ୍ଡୁ ପୁତ୍ରଙ୍କୁ ଦୟା ଚିତେ ଭାବେ କହନ୍ତି ଜନହିତେ ଭୀଷ୍ମ କହନ୍ତି ଦୟା ଚିତେ ସକଳ ମୁନିଙ୍କ ଅଗ୍ରତେ। ବଡ଼ ଧାର୍ମିକ କୁନ୍ତି ସୁତେ ହେମନ୍ତ ଭାଳି ହୃଦଗତେ ବନେ ବୁଲିଲେ କଷ୍ଟ କର୍ମେ ଜୀବ ବସି ବିପ୍ର ଧର୍ମେ ତେଣୁ ଗୋବିନ୍ଦ ଆଶ୍ରେ ଥିଲେ ଅନେକ ସଙ୍କଟ ଉତ୍ତରିଲେ ସ୍ୱାମୀ ମରଣେ କୁନ୍ତି ଦେବୀ ସରଳ ଚିତ୍ତେ କୃଷ୍ଣ ସେବୀ ପୁତ୍ରଙ୍କ ଅର୍ଥେ ବହୁ କ୍ଲେଶେ ଦୁଃଖେ ବଞ୍ଚିଲା ବନବାସେ କାଳର ବସ ଏ ଜଗତ ପ୍ରାଣୀ ଏ କର୍ମର ଆୟତ। চলে যে সনে পদ্মদল পবনে জেহ্নে মেঘমাল যে কূলে রাজা ধর্মসূত রক্ষক ভীম গদা হস্ত অর্জুন জহি ধনু ধরে জহি গোবিন্দ রক্ষা করে সে কূলে পড়াই বিপত্তি হেমন্ত ঈশ্বরর গতি কে জানিপারে তার গতি জহি পণ্ডিতে ব্রহ্মহন্তি সংসার কর্মর আয়ত হেমন্ত জাণ কুন্তি সুত। ମନେ ଚିନ୍ତିଣା ସବୁ ଭଲ ଅନାଥ ପ୍ରଜା ଏବେ ପାଳ ଦେଖ ଅନାଦି ନାରାୟଣ ଯେ ଜ୍ଞାନ ପରମ କାରଣ ମାୟାରେ ଲୋକ ମନ ହରି ଯାଦବ ବଂଶେ ଅବତରି ଏହାର ଅନୁଭବ ଗତି ଅଥବା ଜାଣେ ପଶୁପତି ନାରଦ ଜାଣେ କିଛି ଚିନ୍ତି କିବା କପିଳା ମହାଜତି ତୁ କୃଷ୍ଣ ମହି ମନ ଜାଣୁ ମାତୁଳ ସୁତ ପ୍ରାୟ ମଣୁ। এহাঙ্কু দূতরে নিযোগী পশিলু পঞ্চ গ্রাম মাগি বান্ধব প্রায় স্নেহ করি রথে সারথি পণে বরি যহু সে প্রভু ভাবগ্রাহী স্বভাবে পরা পর নাহি এথকু ভক্তঙ্কর হিতে দেখ ঈশ্বর দয়া কেতে জীবন ছাড়িবার বেড়ে মিলিলে সর সজ্জাঠারে যার চরণ ভক্তি ভয়ে নিশ্চিন্ত চিত্ত অন্তকালে।
উপদেশে বসন্তি কর্ম বাসনা যায় দূর এমন্ত মহিমা যাহার সে দেব দেব ভগবান ভাবে জানিলে মোর মন চিত্তে প্রকাশ হেউ মোর মুহি ছাড়িবি কলে বর প্রফুল্ল কমଳ লোচন সুন্দর প্রসন্ন বদন চক্র সহিতে চারি বাহু তাপাদে মোর ধ্যান রহু ভীষ্ম বচন কর্ণে শুনি ধর্ম নন্দন মনে গুণী সরসজ্জারে ভীষ্ম চাহি কর অঞ্জলি শিরে দে বিবিধ ধর্ম পচারিলে অনেক মুনি গণ তুলে স্বভাবে যেতে যেতে মত সংসার জনଙ୍କର হিত রাগ বৈরাগ্য যাহা করি যে মার্গে সংসার নিস্তরি যে রাজবিধি রাজধর্ম মোক্ষ সাধনে যেতে কর্ম যেতে বিভাগে যেতে করি তুহি বনস্ত ব্রহ্মচারী নারীর কর্ম যেতে ধর্ম যে বিষ্ণু ভক্তଙ୍କର কর্ম যথার্থ কাম মুখ্য আদি যেতে প্রকারে সাধ্য বিধি সকল কহিলে হরসে সে পুণ্য গ্রন্থ ইতিহাসে এ মন্ত কহি নানা ধর্ম বিস্মর চিত্ত চিন্তি কর্ম তক্ষণে কৃষ্ণ ভাব ঘেনি গঙ্গা নন্দন হয়ে তুনি সিদ্ধ পুরুষ যোগ বলে যাহা চিন্তନ୍ତି অন্তকালে সে কাল অতি পুণ্য ধাম উত্তরায়ণ তার নাম সকল আগমন দেখি সংকোচ কলে বেনি আখি সহস্র সহস্র বচন শুনাই হইলে মৌন কুসঙ্গ হরি দৃঢ় মনে কৃষ্ণ চরণে অবধানে সে হরি ଅଛି আগে বসি চতুর ভুজকু প্রকাশী ভাগে বিজুଳି জেনে নীল মেঘে হেমন্ত কৃষ্ণ রূপ হেজি ভাব গগদে চক্ষু বুঝি ধারণ যোগ ধ্যান করি সংশয় দূরে পরিহরি যুদ্ধর যেতে শ্রম ଥିଲା ତକ୍ଷଣେ ଶରୀର ଛାଡ଼ିଲା ଇନ୍ଦ୍ରିୟ
चित्तु छाड़िला मति भ्रम अंतरे बिनी कर जोड़ी बोले गोविंद पादे पड़ी। एही प्रकारे मोर मन कृष्ण अर्जुन कृष्ण नाम सर्व विषय तेजी दूरे दिव्य चेतना निर्विकारे कृष्ण शरीरे हेउलीन जे हरि जगते प्रधान जार महिमा जोगी जने चिंती न पारे जोग ध्याने से सुख पाई ए जगते प्रकृति नासे अविरते प्रकृति तहु ए जगत प्रवाह रूपे आतजात। तमाल पत्र प्राय वर्ण जे रूपे मोहे त्रिभुवन पीत बसन कटी सोहे प्रकाशे रवि रश्मि प्राय अलका आवृत कपाल विराजे बदन कमल अर्जुन सखा पाद तले चित्त रहु जे निश्चले संग्रामे अश्वधूली काए शिर बदन धूम प्राय विराजे श्वेत कोणा रंगे विविध अलंकार अंगे। मोहर तीक्ष्ण बाणपंती जार कवचे झटकंती से पूरे पशु मार प्राण स्वभावे जेहु परित्राण से हरि अर्जुन बचने रथ निवेशी मध्यसने अनाई कटाक्ष लोचने आयुष हरे परसने तार चरण मने चिंती निरते हेउ मोर प्रीति युद्धर अर्थे कोप करी सकल शस्त्र करे धरी। समरे देखी बंधुजन दयारे न जुझे अर्जुन मायारे तार मन मोही अनेक आत्मज्ञान कही अर्जुन कुमति हरिला छले समग्र संगारिला तार चरणे मोहमती निश्चल करी आत्मगति मोहर तुले सत्य कला शस्त्र न धरी विबोइला मोहर तीक्ष्ण बाणे कोपी मोर बचने मोते स्थापी।
क्षणे अस्त्र धरी हस्ते रथु धाइला भूमि गते धावन्ते अवनी कंपिला उत्तरी कंधु उड़ी गला चक्र ऊंचाई महाकोपे मिलिला मोहर समीपे धर्मेण समर उपेक्षी सिंह जे सने गज देखी मुआ तताई पणे रुंधी अनेक बाण तारे बिंधी विच्छिन्न कली सेना संगे देखी धाइला अति बेगे भूषण शरीरे भूमि कंपई पाद तले से हरि धाई मोर प्राण मुए पशिली शरण विजय रथी से सारथी रथ आरोही शुभ चिंती संग्राम करी जेते मले सात्विक मुक्ति से लभिले एबे संग्राम काले मोचित रहु पाद तले गोपनगरे वृंदावने रास उत्सव गोपी जने ललित गति सुविलास मनोज्ञ कृष्ण मंदहास जहार संगे भाव करी भवसागरु गले तरी धर्मनंदन यज्ञशाळे ऋषि ब्राह्मण देव मेले जहार पादे अर्घ्य देई सुखे सुंदर मुख चाही सकल गले मुख्य मार्गे से बेदिसु मोर अग्रे निर्मल आत्मा रूप होई ज्ञानी हृदय से पसई सकल चक्षु द्वारे भावी जेने प्रकाश हुए रवि जे हरि पदे सुखे भजी बसंती भाव मोह तेजी हेमंते गोविंद विषय जहार तत्व ज्ञान होए आत्मारे आत्मा स्थिर करी पवने पवन संहारी देखंती सुर नर मुनि गंगा नंदन हेले तुनी जीवते जिला भाव मोहे बसिला गोविंदर देहे भीष्म मरण देखी भले जे अबाथिले कृष्ण तुले सभये बसिले समस्ते पक्षी जेने दिनांते तक्षण दुंदु भीषबद देवदानवे कले बाद्य साधु सबद शून्यपुरी
ସମସ୍ତେ ସ୍ତୁତି କଲେ, ନମିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ତଳେ। ଉଠି ସକଳେ ଦୁଃଖ ଚିତେ, ଗୃହେ ଚଳିଲେ ନିଜ ପଥେ। ପାଣ୍ଡବେ ଗୋବିନ୍ଦ ସଙ୍ଗତେ, ହସ୍ତିନା ମିଳିଲେ ତୁଇତେ। ଦକ୍ଷିଣେ ଅନ୍ତପୁରେ ଯାଇ, ଅନ୍ଧ ଗାନ୍ଧାରୀଙ୍କି ବସାଇ। ଗୋବିନ୍ଦ ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ବୋଲେ, ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ରାଜା କଲେ। ଯାହାଙ୍କ ପିତା ରାଜା ଥିଲେ, ସେ ରାଜା ସୁଖେ ରାଜ୍ୟ କଲେ। হেমন্ত করি রাজপণ, সঙ্গতে ঘেনি নারায়ণ। সে নারায়ণ পাদগতে, শরণ দাস জগন্নাথে। ইতি শ্রীমদ্ভাগবতে মহাপুরাণে পারমহংস্যাং সহিতায়াং বয়াসিক্যাং প্রথম স্কন্ধে যুধিষ্ঠির রাজ্য প্রলম্বো নাম নবম অধ্যায়।